बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। दुरूद व सलाम के ज़ख़ीम मजमुआ फ़ैज़न नूरुल मुबीन फ़ी मुहब्बत सय्यिदिल मुरसलीन की तीसरी किताब नफ़हातुल मदीनतिल मुनव्वरा फ़िस्सलाति अला सय्यिदिद दुनिया वल आखिरा के हिस्सा दोम की क़िराअत का शर्फ़ हासिल करते हैं। नफ़हातुस सलावात फ़ी रौदत सय्यिदिस सादात। अस्सलातु वस्सलामु अलैका या फ़ैज़िल अमदाद। अस्सलातु वस्सलामु अलैका या मंबअत तुहर वल हदी वर रिशाद। अस्सलातु वस्सलामु अलैका या बाबुल्लाह लिकुल्लि मन कुतिबा लहु अल इसआद व अला आलिकल किराम व अस्हाबिकल अलाम फ़ी कुल्लि महफ़िलिन व मक़ाम। अस्सलातु वस्सलामु अलैका या नसीमर रूह। अस्सलातु वस्सलामु अलैका या मंबअल अनवार वल फुतूह। अस्सलातु वस्सलामु अलैका या मन यदाक तुफ़ीदु बिल अताया वल मनूह व अला आलिकल किराम व अस्हाबिकल अलाम फ़ी कुल्लि महफ़िलिन व मक़ाम। अस्सलातु वस्सलामु अलैका या शरफ़ आल तालिब। अस्सलातु वस्सलामु अलैका या अकमरिर रुसुलिल अताइब। अस्सलातु वस्सलामु अलैका या रहमतुल्लाहिल करीम अल वाहिब व अला आलिकल किराम व अस्हाबिकल अलाम फ़ी कुल्लि मक़ाम फ़ी कुल्लि महफ़िलिन व मक़ाम। अस्सलातु वस्सलामु अलैका या अबुज़्ज़हरा अल बतूर। अस्सलातु वस्सलामु अलैका या सिर्रुल क़बूल व बाबिल वसूल। अस्सलातु वस्सलामु अलैका या मन बिबाबिका तरफ़उल बलाया व ननालु कुल्ल सूल व अला आलिकल किराम व अस्हाबिकल अलाम फ़ी कुल्लि महफ़िलिन व मक़ाम। अस्सलातु वस्सलामु अलैका या क़ासिम अताया अल मन्नान। अस्सलातु वस्सलामु अलैका या मंबअल जूद वल इहसान। अस्सलातु वस्सलामु अलैका या रहमतुल्लाहिल उज़्मा लिसाइरिल अकवान व अला आलिकल किराम व अस्हाबिकल अलाम फ़ी कुल्लि महफ़िलिन व मक़ाम। अस्सलातु वस्सलामु अलैका या नूरल वजूद। अस्सलातु वस्सलामु अलैका या अय्युहल महशूदुल महफूद। अस्सलातु वस्सलामु अलैका या अशरफ़ वालिदिन व मौलूद व अला आलिकल किराम व अस्हाबिकल अलाम फ़ी कुल्लि महफ़िलिन व मक़ाम। अस्सलातु वस्सलामु अलैका अय्युहल फ़ख़्मल मुफ़ख़्ख़म। अस्सलातु वस्सलामु अलैका या रसूलुल्लाहिल मुकर्रम। अस्सलातु वस्सलामु अलैका या सिर्रुल्लाहिल मुतल्सम व अला आलिकल किराम व अस्हाबिकल अलाम फ़ी कुल्लि महफ़िलिन व मक़ाम। अस्सलातु वस्सलामु अलैका या सय्यिदिस सादात। अस्सलातु वस्सलामु अलैका या फ़ैज़ुर रहमत। अस्सलातु वस्सलामु अलैका या काशिफ़ल कुरूब वल बलियात व अला आलिकल किराम व अस्हाबिकल अलाम फ़ी कुल्लि महफ़िलिन व मक़ाम। अस्सलातु वस्सलामु अलैका या क़मर बनी हाशिम। अस्सलातु वस्सलामु अलैका या सय्यदी अबिल क़ासिम। अस्सलातु वस्सलामु अलैका या साहिबिल वजहतिल वदअत वस्सग़रिल बासिम व अला आलिकल किराम व अस्हाबिकल अलाम फ़ी कुल्लि महफ़िलिन व मक़ाम। अस्सलातु वस्सलामु अलैका या नूर अर्शिल्लाह। अस्सलातु वस्सलामु अलैका या मंबअ अनवारिल इलाह। अस्सलातु वस्सलामु अलैका या अज़ीमुल क़द्र वल जाह व अला आलिकल किराम व अस्हाबिकल अलाम फ़ी कुल्लि महफ़िलिन व मक़ाम। अस्सलातु वस्सलामु अलैका या क़ुर्रतु ऐनिल मुहिब्बीन। अस्सलातु वस्सलामु अलैका या गायत आमालिल हाइमीन। अस्सलातु वस्सलामु अलैका या तस्बीह क़ुलूबिल आशिक़ीन व अला आलिकल किराम व अस्हाबिकल अलाम फ़ी कुल्लि महफ़िलिन व मक़ाम। अस्सलातु वस्सलामु अलैका या अबीरल वर्द। अस्सलातु वस्सलामु अलैका या इत्रल ज़हर। अस्सलातु वस्सलामु अलैका या नूरुल फ़ज्र व अला आलिकल किराम व अस्हाबिकल अलाम फ़ी कुल्लि महफ़िलिन व मक़ाम। अस्सलातु वस्सलामु अलैका या मंबअर रहमतिल मुरसला। अस्सलातु वस्सलामु अलैका या सय्यिदिद दुनिया वल आखिरा। अस्सलातु वस्सलामु अलैका या मन बिहुब्बिका तनअशुल अरवाह अल मुअत्तला व अला आलिकल किराम व अस्हाबिकल अलाम फ़ी कुल्लि महफ़िलिन व मक़ाम। अस्सलातु वस्सलामु अलैका या अतहरिल अरवाह। अस्सलातु वस्सलामु अलैका या नूरुल्लाहिल मलिकिल फ़त्ताह। अस्सलातु वस्सलामु अलैका या मन बिक़ुर्बिका तबतहिजुर रूह बिल अफ़राह व अला आलिकल किराम व अस्हाबिकल अलाम फ़ी कुल्लि महफ़िलिन व मक़ाम। अस्सलातु वस्सलामु अलैका या मंबअल अमान। अस्सलातु वस्सलामु अलैका या रहमतुल्लाहि लिकुल्लि इंसान लिकुल्लि इंसिन व जान। अस्सलातु वस्सलामु अलैका या मन बिहुब्बिकल ख़ालिस युसहिल ईमान व अला आलिकल किराम व अस्हाबिकल अलाम फ़ी कुल्लि महफ़िलिन व मक़ाम। अस्सलातु वस्सलामु अलैका या सफ़्वतल मददिर रब्बानी। अस्सलातु वस्सलामु अलैका या मंबअल फ़ैज़िर रहमानी। अस्सलातु वस्सलामु अलैका या मन बिहुब्बिका व क़ुर्बिका निलना कुल्लल अमानी व अला आलिकल किराम व अस्हाबिकल अलाम फ़ी कुल्लि महफ़िलिन व मक़ाम। अस्सलातु वस्सलामु अलैका या सय्यिदुल हलीम अल करीम। अस्सलातु वस्सलामु अलैका
या सय्यदी अर्रऊफ़ अर्रहीम। अस्सलातु वस्सलामु अलैका या क़ासिम अताया मौलाना अल करीम व अला आलिकल किराम व अस्हाबिकल अअलाम फ़ी कुल्लि महफ़िलिन व मक़ाम। अस्सलातु वस्सलामु अलैका या मनबअर रुश्द वल अख़लाक़। अस्सलातु वस्सलामु अलैका या हिबतुल्लाहिल करीमिर रज़्ज़ाक़। अस्सलातु वस्सलामु अलैका या मन हुब्बुका हुवा अफ़ज़लु रिज़्क़िन मिन जमीइल अर्ज़ाक़ व अला आलिका अल किराम व अस्हाबिकल अअलाम फ़ी कुल्लि महफ़िलिन व मक़ाम। अस्सलातु वस्सलामु अलैका या मनबअस सलाम। अस्सलातु वस्सलामु अलैका या आलिल क़द्र वल मक़ाम। अस्सलातु वस्सलामु अलैका या नेमुर रसूल मन सल्ला बिल अंबिया इमाम व अला आलिकल किराम व अस्हाबिकल अअलाम फ़ी कुल्लि महफ़िलिन व मक़ाम। अस्सलातु वस्सलामु अलैका या तलअतल फ़ज्र। अस्सलातु वस्सलामु अलैका या नूरल बद्र। अस्सलातु वस्सलामु अलैका या लैलतुल क़द्र व अला आलिकल किराम व अस्हाबिकल अअलाम फ़ी कुल्लि महफ़िलिन व मक़ाम। अस्सलातु वस्सलामु अलैका या नूर क़ल्बी। अस्सलातु वस्सलामु अलैका या कुल्लुल हुब्ब। अस्सलातु वस्सलामु अलैका या अश्क़ी व तिब्बी व अला आलिकल किराम व अस्हाबिकल अअलाम फ़ी कुल्लि महफ़िलिन व मक़ाम। अस्सलातु वस्सलामु अलैका या सफ़वतुर रहमान। अस्सलातु वस्सलामु अलैका शफ़ीउल ख़ल्क़ि यौमुल इम्तिहान। अस्सलातु वस्सलामु अलैका या अव्वल मन तुफ़्तहु लका अब्वाबुल जनान व अला आलिकल किराम व अस्हाबिकल अअलाम फ़ी कुल्लि महफ़िलिन व मक़ाम। अस्सलातु वस्सलामु अलैका अय्युहल बशीरुन नज़ीर। अस्सलातु वस्सलामु अलैका अय्युहस सिराजुल मुनीर। अस्सलातु वस्सलामु अलैका या मनबअल ख़ैरिल वफ़ीर व अला आलिकल किराम व अस्हाबिकल अअलाम फ़ी कुल्लि महफ़िलिन व मक़ाम। अस्सलातु वस्सलामु अलैका या ज़ैनुल उब्बाद। अस्सलातु वस्सलामु अलैका या सय्यिदुल असियाद। अस्सलातु वस्सलामु अलैका या मलाज़ल ख़ल्क़ि यौमुल मिआद व अला आलिकल किराम व अस्हाबिकल अअलाम फ़ी कुल्लि महफ़िलिन व मक़ाम। अस्सलातु वस्सलामु अलैका या मनबअन नफ़हात। अस्सलातु वस्सलामु अलैका या सय्यिदुल जन्नात। अस्सलातु वस्सलामु अलैका या फ़ख़्रुल कायनात व अला आलिकल किराम व अस्हाबिकल अअलाम फ़ी कुल्लि महफ़िलिन व मक़ाम। अस्सलातु वस्सलामु अलैका या क़ुर्रतुल फ़ुआद। अस्सलातु वस्सलामु अलैका या ज़ैनुल उब्बाद। अस्सलातु वस्सलामु अलैका या गायतुल अमल वल मुराद व अला आलिकल किराम व अस्हाबिकल अअलाम फ़ी कुल्लि महफ़िलिन व मक़ाम। अस्सलातु वस्सलामु अलैका या मनबअत तय्यब। अस्सलातु वस्सलामु अलैका या निअमल हबीब। अस्सलातु वस्सलामु अलैका या मुफ़र्रिहल क़ल्बिल कयीब व अला आलिकल किराम व अस्हाबिकल अअलाम फ़ी कुल्लि महफ़िलिन व मक़ाम। अस्सलातु वस्सलामु अलैका या सय्यिदुल अकवान। अस्सलातु वस्सलामु अलैका या हबीबुर रहमान। अस्सलातु वस्सलामु अलैका या मनबअल हुब्बि वल हनान व अला आलिकल किराम व अस्हाबिकल अअलाम फ़ी कुल्लि महफ़िलिन व मक़ाम। अस्सलातु वस्सलामु अलैका अय्युहर रहमतुल मुहदात। अस्सलातु वस्सलामु अलैका या मनबअल हिदायत लिजमीइल ख़ल्क़िल्लाह। अस्सलातु वस्सलामु अलैका या साहिबुल मक़ामिल महमूद यौम लिक़ाइल्लाह व अला आलिकल किराम व अस्हाबिकल अअलाम फ़ी कुल्लि महफ़िलिन व मक़ाम। अस्सलातु वस्सलामु अलैका या बाहियल जमाल। अस्सलातु वस्सलामु अलैका या मनबअल हुस्न वद दलाल। अस्सलातु वस्सलामु अलैका या बाबुल क़ुर्ब वल विसाल मिनल्लाहि ज़ल जलाल व अला आलिकल किराम व अस्हाबिकल अअलाम फ़ी कुल्लि महफ़िलिन व मक़ाम। अस्सलातु वस्सलामु अलैका या मनबअत तुहर वल हया। अस्सलातु वस्सलामु अलैका या ज़ैदुर रुसुल वल अंबिया। अस्सलातु वस्सलामु अलैका या इमामुल अत्क़ियाइल अनक़िया व अला आलिकल किराम व अस्हाबिकल अअलाम फ़ी कुल्लि महफ़िलिन व मक़ाम। अस्सलातु वस्सलामु अलैका या नूरुल कौन। अस्सलातु वस्सलामु अलैका या सिर्रिल्लाहिल मसून। अस्सलातु वस्सलामु अलैका या अकरम मन तश्ताक़ु लिरुअयाहुल उयून व अला आलिकल किराम व अस्हाबिकल अअलाम फ़ी कुल्लि महफ़िलिन व मक़ाम। अस्सलातु वस्सलामु अलैका या अत्हर इंसान। अस्सलातु वस्सलामु अलैका या साक़िल मुहब्बत लिकुल्लि मुहिब्बिन ज़मआन। अस्सलातु वस्सलामु अलैका या नूरुल अकवान व नबिय्यु आखिरिज़ ज़मान व अला आलिकल किराम व अस्हाबिकल अअलाम फ़ी कुल्लि महफ़िलिन व मक़ाम। अस्सलातु वस्सलामु अलैका या सय्यिदुल ख़ल्क़। अस्सलातु वस्सलामु अलैका या अकरमुल ख़ल्क़। अस्सलातु वस्सलामु अलैका या अरहमुल ख़ल्क़। अस्सलातु वस्सलामु अलैका या आलिमुल ख़ल्क़। अस्सलातु वस्सलामु अलैका या अहमदुल ख़ल्क़। अस्सलातु वस्सलामु अलैका या अबदुल ख़ल्क़। अस्सलातु वस्सलामु अलैका या अनवरुल ख़ल्क़ व अला आलिकल किराम व अस्हाबिकल अअलाम फ़ी कुल्लि महफ़िलिन व मक़ाम। सुब्हान मन जमअ बिकुल्लि
بك كل المحامد وجعلك صفة خلق الله الواحد. سبحان من جملك وكملك وجعلك للحسن آية وللخلق منبع الهداية. سبحان من جعل مدينتك بأنوارك باهرة وبأنفاسك عامرة وجعلها مغنم لأهلها في الدنيا والآخرة. مناجات بين يدي سيدي رسول الله. يا سيدي يا رسول الله يا أكرم الخلق الله، أقسمت عليك بالحبابة سيدتي خديجة وأم أبيها سيدتي فاطمة وفقيهة النساء سيدتي عائشة أن تقسم لي أوفر وأعظم نصيب من كل فيض خير وبركة ورحمة في الدنيا والآخرة بين يديك أيها الحبيب، وأن تعطيني سؤلي فتيسر أمري وترزقني جوارك الدنيا وبرزخ وأخرى وتلحدني بيديك عندما أوصد في قبري. لك الحب في كل نفث في يا سيدي إلى أن أتوسد في مرقدي. لك الحب والعشق والقرب والقلب في عشقك هائم يا سيدي. أدم فضلك علي وصلني بك ولا تحرمني من نورك السرمدي. نفحات الدعوات. اللهم املأ أنفاسي بنسائم طيبة مباركة من طيبة وأملأ جناني بأنوارك السرمدية النازلة على طيبة وأملح روحي وقلبي بك أمانك وسكينتك التي ملأت بها أركان طيبة وأملأ عقلي بفتوحاتك وتجلياتك التي خصصتها لأهله بذرارا طيبة حتى أكون في كل لمحة ونفس وطرفة عين أتنعم بنسمات ونفحات وبركات طيبات من طيبة بجاه من بيته في طيبة حرم. اللهم اقسم لنا أوفر وعظم نصيب من كل النفحات والأنوار والتجليات والبركات والفتوحات والرحمة النازلة في كل لمحة ونفس من على السبع السماوات على مدينة الحبيب المصطفى سيد السادات، وادخلنا في كل دعوة مباركة بها خير للدنيا والبرزخ والأخرى من دعوات زوار المدينة المنورة ببركة سيدي أبي الزهراء. نفحات المحامد من الله الصمد الواحد. الحمد لله عدد الرحمات المفاضة على أهل الأرض والسماوات. الحمد لله حمدا يليق بجلال الله وجمال الله وكمال الله في كل لمحة ونفس عدد ما وسعه علم الله. الحمد لله حمدا يملأ الآفاق والملكوت بعدد ما سبحت جميع الخلائق لله جل جلاله في هذا الوجود، وبعدد نعم الله وأفضاله على جميع الخلائق من يوم الخلق إلى يوم لقاء الملك المعبود. اللهم لك الحمد على عظيم كرمك وفيض فضلك حمدا يليق بعظيم قدرك وقدرتك التي لا يعملها سواك. حمدا يتجدد ويزيد في كل لمحة ونفس ويدوم بدوامك يا ولي النعم. حمدا نستزيد بك من فيض خزائن رزقك وسعة رحمتك وعظيم عفوك ومغفرتك وجميل سترك. الحمد لله الصمد الواحد حمدا بعدده ما حمده جميع خلقه بجميع المحامد. الحمد لله العظيم الخالق حمدا بعدد أنفاس الخلائق من يوم الخلق إلى يوم جمع الخلائق. الحمد لله حمدا يسلج الصدور بعدد ما أنعم الله علينا من نعم وعطايا من يوم الخلق إلى يوم النشور. الحمد لله مداد الجنان. الحمد لله حمدا بعدد كل ذرة في جنات الرحمن. الحمد لله حمدا يكافي عظمة خلق ورحمة وحنان المصطفى. الحمد لله الذي أهدانا بسيد رسول الله حمدا يليق بعظيم قدرة عند الله. الحمد لله بعدد قطرات المطر من يوم الخلق إلى يوم الدين. الحمد لله بعدد أنوار الله وتجليات الله وأسرار الله ونفحات الله وبركات الله ورحمات الله النازلة على أولياء الله وأصفياء الله وأحباب الله من يوم الخلق إلى يوم لقاء الله. الحمد لله حمدا يكافي نعمة سيد رسول الله علينا ويكافي رحمته الدائمة بنا ويكافي استغفاره لنا ويكافي شوقه لنا. وصلى الله على النبي الأمي وعلى آله وصحبه أجمعين.